अंगूरी से बोर के प्यार दे दो प्यार रहो आई दादा जीजा जी देखले बड़ा था जानता बनी हमनी के बिहारी भोजपुरिया समाज के लड़का लोग एगो कमी है रोहन में जानता नहीं का और अब से आइलो नु सारा पैसा बाबूजी के दे देले बड़े आ चोरी का रख ले लो 10-20 हजार जो ले रही तले कहकन जोत ले रही हैं चाचा चाचा फांसी ले आई ले आओ जा देखिए मिले तो एगो फ्रूटियो ले ली फिर दूसरे दिन मछली ले आई पैसवा बात रोज बाजार हुई आज पैसवा और आ जाए तो घोचा नहीं और मुंह कोई बड़े एक हफ्ता कुछ नहीं खेल चाचा कहले कि वो बतरी मछली ले आवा एक हफ्ता हो गई बात के चुप रहा हमारा दिन आए भइल बा डॉक्टर माना कहले बा मछली दही होई जानिए जले रही तले गर्मी आइले रहिलो बाहर से आइलो वही में ससुरारी चल दिलू वही गाउले बड़े पैसा गइल बड़े कहले कि 7 बरी सौरभ रनी हो ओई क्वेश्चन तहर देह हो गइल बा पहले एकदम प्लेन रहे पर्दा नहीं और दीवार नहीं और अब डबल हो गइल बा 7 बरिस में कितना बदलाव आ गइल कोई गुछा जा लिंटर ढलाई जंगल दिया रखा वो खरी मुंह सर तो ही नु हो छोटा छोटा छेद हां ए जीजा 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 प्रणाम करो हमरा कहे प्रणाम जीजा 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 ए जीजा प्रणाम जीजा हमें हो तार जीजा हमें चिन्ह लहिन का के हम तहर जीजा हई हो तहर बड़का जूजा जीजी नहीं आइल बनी जोन कहत और पूरा होई बोलो तो पहले देखी पहले साली लो जीजा जी ना कहे पहुना कहे गुड़ छू के गुड़ लगे आ दूरे दूरे रहे लो हम गोरनी एगो भाई के ससुरारी तो या गोइनी तो मिठाई ठेले के गोरनी तो सलिया प्रणाम कइलस मन चैन में आ गइल हमार तो कोडवर्ड में बोलती है बाबा कि जीजा जी आइल बनी तो रहब नु हम कहने के दिनों में 1 घंटा रोकब नहीं कोई मार मुधो के जीजा जो आइले हड़बड़िए में आइले नोरे नाश्ता क के चल जेले रहती ततनी मांसाहारी भोजन के व्यवस्था ना हो साली राती तो पीस खाई एक आध पीस खाईती ना खई तो रसो चुचुती ग्रेवी जना नहीं कहता तो छुए दो ना ए जीजा इतना साल पर हुआ बहरा से आइल बनी आ यही न कहता नहीं छुए दी छुआ तनी तो पहले छुआई दी तो तनी छुआ के बजा दी छुआई माने को भोजपुरी भाषा हो ना को जा छुए तो पैसा ले देखो हमरा तरह के छुला से कोनो मतलब नहीं हम अपन मन मना ले हमरा कोनो दिक्कत नहीं हां ये बड़े एगो छोटलाल महतो खिसिया जाता रहे हमरा कोनो दिक्कत बा ना उससे इतना साल पर कमा के आइल बनी रौरा के का कमी बा इतना सोना चांदी पहले बनी तोहरो के ले आइल बनी का 3 थान गहना काका दी दुगो गोल गोल कौन फूल बा एगो 1.5 बीता के मंग टीका बा लाम टीका पीछे में पहनबू न तो मुंहवा पर एगो झुलनी बा जो मुन्ना लगे न कहे मेरा पिया घर नहीं आ जा झुनझुन बाकी ढेर देर मत पहनी हो ना घामा में पहन के घूमबू नु रोल गोला सोना ना तो हमारा से ढेर जानी अरे खेला तू हो खेलो पुरान गाना है कुंवर जी हिम्मत मनत नहीं गावे खातिर बख्तार जवाब कि हमारा से ढेर जानी अरे खेला तू हो खेलो छुए दो ये जान तू छुआई कुछ दो ये जान तू फेंकाई कुछ बबुआ लो नायका भाई लो मेहरारू अपन परियो रही
तो वह तहार घर वाली है तारा मेरा पर वह काम करी राहुल बाबा हमरा के रुपया के गोडिये लुटा देनी बार बार गोड़ लगता जा मंजेश बाबू के भी गोड़ लगता जा हार्दिक शुभकामना करते जा सिकुवरा सिवान जिला हजारों हजार रुपया लुटौनी लो हमारा प्रशांत बाबा के जलसा सजावे खातिर कितना रुपया लुटा देनी राहुल बाबा हमरा जन्नी मेहरारू पर को भरोसा करी है मेहरारू का हो करियो भी है भैया सिगरेट हो एक बार माचिस मार देबो पिएबो चाहे ना पिएबो वो अंतिम ले तारा इंतजार में सुनगत रही अंतिम सांस ली तोहरे खातिर रही ऐसाली गोरे बड़ी से का है सब ये बीड़ी है सब बीड़ी धरा देहल घिचत रह चले ठीक बा जहां बतियाए मज रोइल तले बुता गेल बिया दोसर कोनो में खड़ा रगड़ के धरोले बले जगह होने जब से आइल बने तू हम जाइले रहत जहिया से आइल बानी रहेलू आऊ जाई के नाता में लगबू बहिन भौ जाई के जहिया से आइल बानी रहेलू नियरा बोला के नियरा बोला के फरका जन ढकेलो छुए दो ये जान तुम छुआई कुछ ले लो छुए दो ये जान तुम छुआई कुछ ले लो राजा दूसरा पद गीत के बाद आज सवेरे ही पिंकी हैरान कर दिली कथी खाती कि हमारा साड़ी किनाई साड़ी हमको ने तो जा किन लो दुकान सामने ही बावे गईली है दुकान में राहुल बाबन तो लगल ये हवा बन है कहते कि देख लो दुकानदार पिछला बेर कोट पीस सामान दे दिल रहलो ए बेर अगर साड़ी में एको गो छेद होई तो हम पैसा ना देब तो दुकानदार वो लेदारे रहलो कहता कि पिंकी जी अरे वो एको गो छेद दिखाई ना हम सड़िए फ्री में दे दे आ 2 मिनट में देखता नहीं कि पिंकिया 2 गो साड़ी लेके आवतिया हम कहने कोई से तो कहले कि छेद दिखाई एको गो हम सड़िए फ्री में दे दे हम 2 गो दिखा के 2 गो लेके भागियो अरे कैसे हो देखा तू माने आई हो आ तो एगो चारवा पर आगावा लम में फाटल रहल दर पर लम में आ एगो सड़िया में देखौनी हां अगरबत्ती से जरला जस गोले जर रहल 2 मिनट दिखा के लेके 2 गो भागे नहीं साड़ी छेद के जाय दादा विद्वान में कोनो बात ना और बा हर दम देखला से ना 100 रुपया पुरस्कार फिर हमरा वार्ड नंबर 28 से सोना देवी जी पुत्र राकेश कुमार जी की तरफ से वहां का पति वाली राम प्रसाद शाह जी जिला परिषद प्रत्याशी बने भगवान विजय बनाई पिंटू बाबा हमने के मोहल्ला के गोपालगंज मानी गोपालगंज से ही पिंटू बाबा का गोल लगता है जा शास्त्रीय संगीत से वहां के सीखी ले तनी आई मंचवा पर हमने मंचवा पर आई तनी हर दम देखला से ना मन बिगड़ेला बाकी साली कोई का सिंगार जोबा कोसे लुचोली साच को हताने की ईमान जाला डोली
आई बाबा है ना शास्त्रीय संगीत से संगीत सीखी ले स्टूडेंटों लोग को पढ़ाई ले भोला दानवा के बनौला रहे पैसा रहे तो पहले ही दे दल बनी महल्ला कमाने हुआ बहुत बहुत आशीर्वाद बाबा के बार बार पाँव लगी बा रामनाथ बाबू लगिए हेलान बा दरना लगिए हेलान बा लगिए हेलान बा धीरे धीरे हेला छुए दो ये जान तू छुआई कुछ लेना छुए दो ये जान तू मनोज भाई अंतिम पद कहब और रोकब कैसे पिंकी के 2 बरिस पहले पेट में जेवा लेकर पेट में ना घेट में रहल 2 गो लड़का जन्नी बाबा 2 गो इनकर मर्दा बहुत होशियार है बेचारा ब्यास हो ब्यास जीवा का प्रोग्राम दिल्ली के मिल गई तले है मनोज इनकर देवर लागल मनोज जी वाला लाइन अपन सेटिंग को के भैया बोहरे बड़े एक दिन लागल व्यवस्था देबे इनकर भीतरिया से पेटवा में से बड़का लइका छोटका से कहत कि बबुआ बबुआ पापा आइल बड़े हां छोटका कहत चुप चुप गेट पर हम बनी ते कैसे जल्दी तो कहले के हो कहले कि चाचा हवे कैसे चिन्हल हो कैसे तो पापा देहाती आदमी हमें उघारे निघारे घूमे ले चाचा पढ़ल लिखल हमें बड़का टोपी लगा कि हमनी पर जरब ना आई जे हमने पर जरब ना आई लीची वाला टोपी है लीची फ्लावर अंतिम पद मुकुल मुस्कान के भाई जी पुरस्कार देने हार्दिक शुभकामनाएं पारोसना दान दिशा रहतारु सोटो हलवा जवार में बाड़ू उन्हीं से फोटो पारोसना दान दिशा रहतारु सोटो उन्हीं के संग अभियंता से भी मिलो छुए दो ये जान तू छुआई कुछ ले बाबा हमसे क्या भूल हुई जो ये सजा हमको श्री सीताराम बोल मनवा राधे राधे श्याम अजीत बाबा श्री सीताराम बोल मनवा राधे राधे श्याम बोला ना श्री सीताराम बोल मनवा राधे राधे श्याम बोला ना सुबह शाम बोल मनवा चाहे 8 जाम बोला सुबह शाम बोल मनवा चाहे 8 जाम बोलो ना
भइल हनु हमनियो के चले के भोजन